राम सा पुत्र मिले ना, देखो जो आज्ञा ले वन जाए। भरत लखन के जैसे भाई, ढूंढ कहाँ से अब लाऊं? अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं? अरे आसो जनम मळनी तोन पुना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना। अरे आसो जनम मळनी तोन पुना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना। हाँ, कोई बणो भिखारी, कोई अत राजा। ए, कोई बणो भिखारी, कोई बणो राजा। केरी छ सजा अत केरी छ मजा। अरे बाबा। हाँ, केरी अत नामेरो वाजरो छ वाजा। केरी माथे पर दुखेरो मोटो बोजा। पछ आसो जनम मळनी तोन पुना, किंमत येरी करिय कना। किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना। हाँ, मनक्या जीवनेरी मोटी किंमत। अरे बाबा। ए मत करो खोटे काम कना रे दोस्त। आहा, बोल, बोल। ए सत्यवादीरे माथे वोरो हात। आहा। ए पोसेवाळो आतानी देव तोन साथ। बोल, बोल। पछ आसो जनम मळनी तोन पुना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना, किंमत येरी करिय कना। येर किंमत घणच मोठ छ। छनी। येर किंमत घण मोठ छ। घण मोठ छ। जेर किंमतच वेनी वो ई जीवन छ। वा, वा। एक एक क्षण आतेशिक धरतीर मोल छ। अनमोल, अनमोल। हा? अनमोल छ। छनी? किंमत एक प्रकारे वाटच की काई से जीवनेर माई। हा। किंमत फक्त जेर जेर योग्यता, जेर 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 पात्रता छ। हिशोबेती सारीर किंमत आज सारखी। बंद ऍक्टिंग करे ना मिले जे। छेनी? पुरे, हा। हा, सारीर किंमत सारखी। सारखी छे। छेनी, जेर जेर किंमत जेर जेर हिशोबेती। ओन मळेवा। ठरीवी छ। फक्त वर कोई सोनो बणा लीधो। हा, हा। अन कोई जसेर वसोच बेटोच। रकाळ नाको। हा। फरक वत पडगो। वा, वा। अब जुनो काळ र। हा। जुनो? जुनो काळ र। काळ र। ये साहेब लोक बेटे जात। हा, कच्चा। ये साहेब लोक। हा, ये बेटे जुने। बरोबर। ये जुने मॉडेल छ। ये आपणेती घणे आंगेर लोक। घणे आंगेर छ मारा। अब ओनेर टाइमेन शिक्षणेर अतरी सुविधा विय काई? कस? कि बा, वो अब 3-3 हजारेर बूट घाल रे बालबच्चा। हा। हा? एक एक पेन काई काई लोकूर मध्ये देखो जो हमारा तेरे PSI लागोच एक, तो वोर पेन वेतो 450 रुपयारो पेन। 450 रो? हा, 450 रुपयार निस्त पेन र। हा। आपण 450 रुपया माई 45 पेन लेलाचा। हा। लाचा नी? हाव ने। हा, वोर एकच पेन 450 र। मग। अब ई सुविधा 450 पेन, वो टाइमेन विय काई ये साहेब लोकून? कोनी। लेनेनच, ओनेर टाइमेन जुने लोक जे छ, आज बी हमारा तहसीलदार छ, PSI छ, हा। मोठ मोठे छ लोक, आज रिटायरमेंट वेगे। रिटायर वेगे हो। पण ओनेर व्यवस्था काई वेती वो आज हमेन कच। हा, कच हमेन हो। काई परिस्थिती वेती। खूप खराब। दन चले गे रे, हरद आवच रे वात जुनी। वा, वा। झडी लागू कर घरेर माई आऊ कर पाणी, याडी रोवू कर ए बाल बचान गोदेम लेताणी। वा, वा। ए दन वेते। घरेम पाणी चू करन सुके कोपराम बेसताणी याडी रातभर जागन काढती। काढ, काढ रे। लकेन पेन कोनी मळो। वेतोच कोनी। ओनेर छोड वो घणे जुने वेगे। हा। तू ही शाळा शिकोची तारी इमानदारी ती क। शाळा शिकच मेलोच मग काय अनाडी चुके महाराज? शाळेर ड्रेस कतराक वेते तोन क? मन? मन एकच वेतो। शाळेम मळो हेर। ओनच सांजमा मार्याडी धोना क। ओनच मस्त लोटाती इस्त्री करलू। इस्त्री कतरा राहूल? लोटा। ओरच इस्त्री खकराई कराय तो चिटकच जाव रे। टेरीकाटेर कपडी कपडा मळत येते। गुंडी? गुंडी पाच कलरेरी। आप तो एकच कलरेर। गुंडी? पाच कलरेरी पाच। हार, नीळ, काळ, पीळ जे लाभी जे मार्याडीन। पॅन्ट कसे करता? पॅन्ट कच मग। का? पॅन्टेन लारती दी एसी र। म्हणजे? लारती दी फोकस वेते पॅन्टेन, फुल एसी र, हवा उगर माय। किमेनी खाऊ कर बेटा। तार दप्तर? दप्तर मार आटेर थैली। दप्तर कत सामसो महाराज। आब ये झिजाबरूंच दप्तर। आबेर बारक्यासो छोरा नर्सरीम जारोच। हा, रोज नर्सरीम जावच, हमारा ते तो घणेच जारे। नर्सरी रोज नर्सरीम जारे। नर्सरी कोनी, नर्सरी। हावनी इंग्लिश शाळा केरो छिन तू? हा। अब ऊ छोरा शाळेम जारोच महाराज, इमानदारीत क, और व्यवस्था कतरी छ, शाळेर ड्रेस कतरा छ? अरे, ओन चार चार ड्रेस छ यार, मन रोवणी आयन करी जाब। चार चार? चार चार ड्रेस। बूट? बूट सपोर्टेर छ। सपोर्ट। अरे, ऊ कंपनीरो बूट नी रे। स्पोर्ट। स्पोर्ट्स केर के तू? हा, ऊच। પછી सपोर्ट म्हणजे काय छ नेमकी? बूट छ ऊ सपोर्ट। स्पोर्ट्स कचो ना। भेन बेगो। आजेर छोरान पाणीर बिसलरी। पाणीर बिसलरी यास महाराज खपकान 100 रुपया। Tiffin? Tiffin double खाणारो छ रे, आपण तो पालवा मत बांध बांध। वर दप्तर? दप्तर महाराज मोटू पतलू शिकार छ। लेन आयवाळ गाडी। वत्तानी छोडन जायवाळ ओर याडी। खर व्यवस्था छ बाल बच्चार आजेर, खरो केरो। हा। छोरार वजन 10 किलो। हा, बॅगेर वजन 12 किलो। छोरा वधे किमेती तमारो। वजन कमी करो बॅगेर बे ना। अतरी व्यवस्था रेर बाद भी सिकरे कोनी। तमेन संस्कारी औलाद देखेन मळेनी। मळेनी। आजेर सेती श्रीमंत याडी बाप कुणसे छ? कुणस? जेर औलाद निर्व्यसनी विय आणि संस्कारी विय। ऊच औलाद। ऊच। ऊ औलाद खास। श्रीमंत याडी बाप छ वो। वा। वोनेती धनवान याडी बाप जगेम। हा, दुसरे कुणसीच कुणसीच छेनी। कोनी। करतानी केर छ की कलियुगेर काळ छ, येर माई सेती मोठ श्रीमंती छ औलाद। औलाद संस्कारी रकाडो, आचारी रकाडो, विचारी रकाडो। वा, वा। आणि एक प्रकारे बस आचो वन मनक्या बणेरो प्रयत्न शिकाव। भगवान आता कोई आबेलक बणे कोनी। बणो कोनी, फक्त आचो मनक्या बणो, आचे मनक्यानच आतेशिक भगवानेर दर्जा मळ जावच। देना कच लोक। मळच। बन ना सको। हाँ, बन ना सको हो भगवान अगर तुम, कम से कम इंसान बनो, ना ही कभी हैवान बनो तो ना ही कभी शैतान बनो। सदाचार अपना न सको तो पापों में पद मत धरना। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना। वाह। काटा मत बणो। बणो मत। बस। केरी सारू फूल तो बणे नु तम, काटा मत बणो। आता रिटर्न छ सारी। काटा भारी बण। चक्र छ चक्र। तू येन काई दिनो? बस। ऊ यातेन होटो फरन तोन आयवाळो छ। तोन आयवाळो। अतरा ध्यान रखा। तू एक मारो की लोक दी खपकाय। आते रीत छ। रिटर्न छ, रिटर्न। ओर सारू जसो करीस वसो भरीस। जो बोएगा वही पाएगा। वाह, वाह। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी। कर्म कार्य आतेशी केनी छुट्टी छेनी। पछ तू क्लास 1 र, क्लास 2 र या भिकारी र। हा। कर्म केनी छोडेनी। छोडो। कर्म छोडेच नी। हा, मळे जीवनेमा बणो, बणो दयावंत। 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 हा, जेरे कन दया होत, जेरे कन दया होत, बेटो भगवंत। विशेष एक प्रकारे देणगी छ, फक्त एन बणायेरो प्रयत्न करो। प्रयत्न करा। भगवान दे सरू छ। हा। पण आपण लेतू बी। लेतू आई चाय। हा, एक वणा जाधव ललिता लक्ष्मी दशरथ नायक डोंगरगाव येनेर समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया यादी माया कर्तव्येन यश दिय, कमाईम बरकत दिय। लेतू आई चाय। हा, हा। एक वणा एक बाई ओर मालकेन सांज परबाती दोपेर एकच वात क। ऊ क किनी, सारी तांडे मारी शेजाळणी पाजाळणी से बाई कला भुरिया घाल मेली छ। हा। मन एक वणा तू एक एक भुरिया लाद। भुरिया लाद। तो अब ई माटी क, आपण गरीब छा, कतेती लाऊ? कती लाऊ? पण बाईर सांज परबाती, सांज परबातीरो गराणो सांभळन कटाळागो माटी। हा, हा। येर ओर कनती पिसा लिदो। हा। आणि लायो मार। लायो भुरिया। लाताणी देनाको 5 ग्रामेर भुरिया। दे दिनो बाई कना। 5 ग्रामेर भुरिया लाताणी दे दिनो। हा, हा। बाई लिदी आणि आरसा कन जाताणी भुरिया नाकी। नाकी मारा। पण वो आरसाम देखन वनच कोनी पटो, कहा? का पटे वन महाराज, वो नाकच नर छपरी येती। बारकीस नाक, अब वन ऊच छोबो कोनी। भुरिया कस काई चिटके? जना बाईन काही गमो कोनी, बाई वो भुरिया काढ लिदी। आणि मेल दिनी। आणि हातेर माई लेल दिनी, भिया कन जाताणी बेसगीन वन केन लगी, म काई केरी छू कला। आप काई हुसळो तारो? भुरिया तो मस्त लियाय ढेर कला तू। लियाय आणि व्याजेती काढन। भुरिया मस्त लियाय। पछ आजी काई केरी छी कला कनी, काई कोनी कला, मार नाक थोडा बारकी छ, मोठ करान लाग। अरे मोठ कत्ती करू वेंड आब? ई कला वेंड छी काई, भुरिया कला 5 ग्रामेर छ काई, आजी 10 ग्रामेर करला। नाक मळेनी। पण नाकेर बजेट लागेनी, बाई कला 10 कत ई पाचेरोच कोनी झपारो। हा। दसेरो कना। हा। ई येर काई छे, नाकच चाव छला। पण बाई घणच कटाळा। बाई रोज परबाती दोपेर सांज एकच वात क भिया, नाक। नाक। नाक, नाक। कटाळगो भिया। बाटी खातू वळाई नाक। अब ई कटाळगो। हा। नाकेती कटाळगो। अब ई गो जंगलेर माई जातानी बेसगो। अचानक एक संदूर लगान एक भाटा वेतो वटा पर या बेसगो। आणि हनुमंतेर तपेन बेसगो। हा। तप किदो तो हनुमान बी प्रसन्न वेगो। हनुमान पेली जेम हनुमान ब्रह्माय नमः को जसीच हनुमान आवगो। हनुमान प्रसन्न वेगो नी, प्रसन्न वेर बाद हनुमान वोन केन लगो, बेटा, म तोन प्रसन्न छू कला। मांग। बाकीर देवे नाही कला एक एक वरदान दुनी, म तीन वरदान दु छू कला, तोन मांग काई चाव। तोन काई चावतो जे मांगला। ई कला भगवान मांगू छू, एक वणा घरवाळीन मन विचारन आय। हा, जो, जो, जो। ई धाटो गो घर, अन बाईन विचारेन लगो कला भगवान प्रसन्न वेगो छ। मांगू काई? काई मांगेर जाव। हनुमान छ ऊ। ओर देणो उदड़ा, ओर होटो लेणो उदड़ा, ओर कुटणो उदड़ा। सारी उदड़ा छ। ई कला हनुमान प्रसन्न वेगो, मांग काई मांगेर केरोच कला, काई मांगू, तीन वरदान छ। अरे नाक मांग पेले नाक। ई कला पहिले वरदानेम वोन क कला नाक मोठ कर। पहिले नाक। हनुमानेर देणो उदड़ा। अब ई गोन केन लगो भगवान पेलो वरदान कला नाक मोठ कर, घरेवाळीर नाक बारकी छ, ई कला तथास्तु। तथास्तु। तथास्तु को जशीच नाक वदेन सुरुवात वेगी एवढी। लंबरी नाक, पुचडी नाही ओरे। हनुमानेर पुचडी नाही। अब ई कला दुसरो मांग कला, घरेवाळीन विचारन आऊ छू। घरती देखन आया तर भावाला। ई घर विचारेन गो तो ई तांडेम जायेर आंग तांडेन दाबन बेटी वेरी नाक। बंदी नाकेन घेर मेली, पर वो बाउंड्री पण हानू काढ मेली फणी। फुसकारा पाडरी मन क्या। बाई कला ई काई मांगो आसो? काई मांगो आसो, ई उजडाच छ नी। पछ कला आप काई करू, दी वरदान रेगे छ, काई कोनी कला वोन बारीक करेन लगाड दो। जाऊ वापस, वापस। ई गोन हनुमानेन केन लगो भगवान। हा। ऊ थोडा मोठ वेगी कला बारीक कर। बारीक। आप जर येर देणो उजडा छ तो होटो लेणो बी। लेणो ही उजडा रेरो। तथास्तु को जशी नाक बारीक वेन सुरुवात वेगी। सुरुवात वी महाराज। ई कला तिसरो वरदान रेगो मांगल, ई कला सल्ला लेन आऊ छू। पहिल सल्ला दिनी ती खतरनाक। हा। अब डबल दी वरदानेम ओर सल्ला कसेन लेर? लेर कामच छे। अब ई होटो गो तो बाईर छपरी वेत्ती। जेई चलगी। म्हणजे दी छेदराच रेगे। हा, बाई। बाई कला ई काई कररो छी तू? काई कररो छी? पण आप काई करू कला, तिसरो वरदान रेगो छ। तिसरो रेगो? वोन क कला जसो वेत्तो। वसच कर द। ई होटो गोन हनुमानेन केरो भगवान। तोन काई जमरो कोनी कला बजेट। तोन देतू कोनी आरो कला। एक काम कर कला, ऊ जसो वेत्तो वसोच कर द। वसोच कर। अब वोन जमरो कोनी की येन मांगेर जमरो कोनी? हा, येन कोनी जमरो ये वेंडे। येन कोनी जमरो। वसोच मनक्यार खेळ छ। भगवान जीवन देनाको। दे दिनो। जगेर तोन जमरो कोनी। जगतू कोनी आरो। जगतू आपणेन कोनी आरो। हा? जेन जगतू आरो छ वोर सारू लोक आता। हा। झुर्रेच। झुर्रेच। झुर्रेच महाराज। मरेन तयार छ। हा। जेन जीवन जगतू आरोच ओर सरू। हा, हा। प्रत्येक सरू मरेन तयार। कोनी सारी रातेशिक एक प्रकारे लोक आखीम आसू लेन हरद करेवाळ छेनी, पण कुचित तो एक प्रकारे आंगळी मोजे अतरा लोकुम तरी। हा, रोवणी आवच। बस, वतराज काहीतरी कमातानी चल जायरच, वरोज नाम जीवन छ, नहीं तो नाक जन्म को आया। ना आता तो ना आता तो भी ठीक था। ठीक था भा करतानी कच की भूकेन बाटी तरसेन पाणी खरी ईच जिंदगानी। काई करो छो पछ हजारो पंथ। काई काम। जर भूकेन देखन जीव न तुटतो वे तो कुणसी पंथेम विया तो काई मजा छेनी। काई फायदो छे। तरसेन देखन जर पाणी पराणू करतानी न वाटतो वे तो कुणसी मोटे पंथेम विया तो काई तथ्य छेनी, शून्य छा आपण। हा। करतानी जगेर माई प्रेम ला। हा। प्रेम द। हा, हा। जगे माई प्रेम ला, प्रेम द, इती मोटो व्यवहार जगे माई कुणसी छेनी। हा, हा। इती मोटो श्रीमंती दुसर कुणसी छेनी। घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। हा, घडी भरेर फुरसत छेनी, कना मर जायवाळ छा, कना चल जायवाळ छा। गॅरंटी केरी छे? मालम छेनी करतानी। हा। ये जीवनेरो खेळ निराळो आजो रेणो। अत कनावी होटो आणो रे। ये जीवनेरो खेळ निराळो आजो रेणो। अब कनावी होटो आणो रे। ये जीवनेरो खेळ निराळो आजो रेणो, अब कनावी होटो आणो रे। ए जीवनेरो खेळ निराळो आजो रेणो, अब कनावी होटो आणो रे। जीवनेरो खेळ निराळो आजो रेणो, अब कनावी होटो आणो रे। हे काय मेरो, काय मेरो खुरायात सुखी। अरे भाई बोल रे। एकदा ना वेवाळो दुखी। काय घरदार छोडतानी जाडो आजो रेणो। अब कनावी होटो आणो रे। ए जीवनेरो खेळ निराळो रे आजो रेणो। अब कनावी होटो आणो रे। हो, ये जीवनेरो खेळ निराळो। हा। आचो रेणो। पछ, हा। का आचो रेणो भा? तो जगेम होटो आणो पुन्हा छेनी करतानी। करतानी आचो रेणो। काय मेरो खुणायात सुखी। हा, हा। एकदा ना वेवाळो दुखी। अरे भाई। दिस जको ई सारी सपनो आचो रेणो। अरे वा। दिस जको सारी ई सपनो छ। सपनेरो कारभार। बस, काई छेनी महाराज। क्यों रोते हो? क्या तुम्हारा खो गया? क्या तुम्हारा खो गया है? जो लिया था यहीं से लिया, जो दिया यहीं पे दिया। जो धन आज आपका है, कल किसी और का हो जाएगा, वाह। परसों किसी और का हो जाएगा। परिवर्तन ही संसार का नियम है। बदल ही संसारेरो नियम छ। आणि बदल मनक्याना बी पसंद छे। पटेनी। मनक्यान वाटत संपत्ती मारकन आवगी, माराच कन रहायची आहे। हा, दुसऱ्या कन न जायचे। हा। अनुज। हा, म एक वेळा आमदार बणगो, म कायम आतेशिक रहायचे, उलट मंत्री पंतप्रधान बणगो चले, पण होटो जायर। होटो जायर जी। छेनी, ई तमार हमार दुःखेर सेती मोटो कारण छ। कारण। मोटो कारण छ। सुखी मनक्या कुण छ? कुण? फुल स्टॉप वाळो। फुल स्टॉप केरो छ पछ? फुल स्टॉप छ काई केरी? केरीच छे। म 20 लाख रुपया कमा लिदो ना, बस मन कमायचं नाही। हनु छ काई कोई? हाव, सोपा छ। थांब जाय ऊ। फुल स्टॉप छे। फुल स्टॉप केरीच छे। छे। जेरकन फुल स्टॉप छ, ऊ सुखी मनक्या छ, पण फुल स्टॉप आत केरी कन? केरीच कन छे। पूर्ण विराम कोई लेन तयार? हा, छेनी। करतानी तम हम दुखी छा, अपेक्षा मोटी मोटी छ, आशावादी जीवन जेरो छ, ओर माई दुःख आयवाळो म्हणजे आयवाळो। कहा तो आशा पूर्ण वेवाळी छेनी। तमन्नाओं ने हमें अंधा कर दिया, वरना हम तो भगवान बन जाते। वाह। आपणी जे इच्छा छ, आपणेन आंधळो बणा मेली छ, हा। नाही तर आपण भगवान सुद्धा बण जाते। बण जायवाळा इच्छा छ। हा, करतानी केच की घरदार छोडतानी जाणो। आछो रेणो। हा। कहा कना विय होटो। जाणो। वेळ छ, तारो तन होटो। मळे वा। 2 वर्ष पहिलेर वात छ। हा। येर बाईर सगाई कोनी वेरी ती। हाव नी। वायाच कोनी वेरो। हा, हा। 2 वर्ष पहिले। हा। પછી येन म को गड्या नामदेव, येर सगाई म को म करू छु। म को कर बा, येरी 4-5 सालेती लटकरो छ, करणार। छोरीच कोनी देरे ते बापू, काई करू? पछ म येन को, म पछ कला काई हरकत छे, येर भाईन बलाय मन, मको छोरी देखेन तोन ले जाऊच, पण मको बोलेर छेनी। काई विषय छेनी, बोलूच नी केला मग। ऊ कला भिया म बोलतो कोनी, फक्त वाया करा। वा। मको ठरको, काई अडचण छेनी, चाल। गे महाराज। ओवडी छोरी वाळेन फोन लगा दिनो म। हा। मको भिया छोरान तो लारो छु छोरी देखेन, पण छोरीन मको बोले देर छेनी। वो छोरी 4-5 सालेती लटकरी, म्हणजे दोईरो जोड फसरो। आबू जोडेन जोड, योगेन योग आरो। योगेन योग आरो लगे दोईरो। हम तिन्ही वेन येर भाई मन ये हम चले गे। चल गे। चल जायेर नंतर छोरीर बाप हानू साणे साणे डोकरी डोकरा एक दी बसार मेलो और ऊ बेटो वेरो। हा। हम चले गे, मस्त छोरी पाणी लान देत नी, हम पाणी पी लिदे। हा। पछ वोर नंतर चहा लान दिनी। चहा दिने। हम चहा वगैरे लेलदेन पियन लगे। हा। वो डोकरी डोकरा बेटे ते वोई पियन लगे। पीरे महाराज। दी दी चार चार घुट चाया पी लिदे हम सारी बेनन, येर भाई जसेर वसो सिंगल भरो हो लेताणी। बेटो वेरो। बेटो वेरो। जना डोकरा येर भाईन केरो। कला पीनी। हा, पिऊचू नी। जना ऊ मार साम देखरो, मको बोल मत। बोलो म्हणजे तारो उग्र बेटा पछे। बोल मत। हा। अब येर भाई तरी सिंगल लेन बेटोज वेरो। हा। हम आदो आदो कप चाया पी लिदे। हा। डोकरा मार सामू सरको। अन मन केन लगो कला महाराज। हा। आपण आदो आदो कप चाया पी लिदे। हावनी। पण ई कोनी पीरो कला, वात काई छे? मको दादा। पिऊच, पिऊच। ऊ चहा पिऊच, तारो ठंडो वेगो, तारोज पी। हा। तू पी मको, तू ओर टेंशन मत ले, पिये नी। पिये ओर हिशोबे। डोकरा पूर्ण चाया पी लिदो, कप ठालो वेगो, हम भी पूर्ण चाया पी लिदे, कप ठालो वेगो, कप मेल दिने हेट। हा। तरी येर भाई जसेर वसो सिंगल लेताणी बेटो वेरो। बेटोज वेरो। डोकरान आवगी रीस। हा। डोकरा उठो। उबोज रेगो। येर भाई कन गो न येन केन लगो नी रे। हा। वांदर। काय हो? कतरी वणार केरोच कला तोन चाया पी, चाया पी, चाया पी। तू चाया ही कोनी पीरो, बोलरो ही कोनी, मुको गिको छी काई बे कला तू? हा, मुको छे ही मा। जना येर भाई मार सामू देखो ही कोनी, मार परमिशन लीधो ही कोनी, सिंगल फेक दिनो न डायरेक्ट डोकरान केन लगो कला, ए दोकला। तोन काय दम देनी काय रे? कतली वणार बल, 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 बल कल्लो ती बे कला तू? हा, कतलाक थांबलूल तालो मा? अले चाया पीऊ तू फक्त गलम गलम त माल मुंदो भुंदा गिंदा दाय कलतानी थोलतेक थांबलो तू। हा, म जगदीश माला लेल माल लगालो कलन गतप तू मा। थोलतेक थंदो तो वे त गलम थनी। पहिले तो डोकरा हेटे उचेती देखो की ई चित्र आयो कसो काई। बाप रे, ई तो जितभर रज मारा। ई केलो गलम गलम छ जना छोरी परती सांभळरी ती। छोरी आई धासती। धासती जाईन बरकाई, आली आई, आली। कत मलो तो आतला दनेलो वाग्या तू। ताल तालू तो म मल मल कल्ली तू। दलम दलम थतो फुताल फुतालन पिनी तला तू। बाप, एक नंबर जोड फसो। असो जोड फसो। अरे, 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 अरे। 1 रुपया हुंडा न लेता ताबडतोब सगाई फिक्स। सगाई लगे वाया। वायान गे हम। फायनल वात। छोरी ढावलो किदी ढावलो। छोरी ढावलो किदी मा। हमेन काई कोनी कळो। वा, वा। पण नवलेरीन पकडेन तीन बाईन येन पकडे।